सारे टमाटर खराब हो गए, ये तो बेरा नी लाग रहे थे, उन्हें कौन तोड़ ले गया। हाँ भाई। हाँ बापू। कॉलेज में क्यां तै कोन गया? आज थोड़ी आसंग सी कोन थी। बहाने ना बनावे। बहाने कोन बनांदा, सही में तबीयत खराब थी। पिछले सेमेस्टर में भी तेरी री आई थी। तू पढ़ै है अक लंगवाड़े गेली हांडै है उड़ै? पढ़ूं हूँ बाबू। पढ़दा तो री ए कोनी आंदी। तो एक पेपर में तो आ ए जाया करे, आगी नुए। गाम में पढ़्या नै फर्स्ट आया हमेशा। तो इब क्यों गेल पड़ लिया छोरा का? न्यू कहण लाग रहा आसंग कोन्या। पढ़ण तो लाग रहा है, और क्यूकर पढ़ावैगा तू इसने? मन्नै इस पै विश्वास कोनी। आड़ै तो संभाल लिया करदा मैं। फिर विश्वास ऐसा होगा कि तू गेल चला जाया करे, जब होगा। फिर एक पेपर में फेल क्यां तै हो गया यो? तो हो जाया करे, पढ़णिया बालकां गेल तन्नै बेरा सै, के बेरा कब फेल हो जा। हाँ। वो सुनील कै चार पेपर में री आ री है, मेरे तो एक ए में आई है। सुनील का के है, उसके बाप नै डांगर चराए, वो चरा लेगा, उसका कोई भविष्य कोनी। दूसरी बात, कॉलेज में कद्दे भी जा तू, मन्नै तो किताब ले जांदा कोनी देख्या। बाबू, थम सोचो हो ना, इसी पढ़ाई कोनी होंदी उड़ै, उड़ै एलडी में पढ़ाई हो है। बेरा कोनी, हमनै ए बेवकूफ बनावै है अक सच्ची बात है। बाबू, तन्नै चाहिए मेरे पै छो मारण का बहाना, और कोए बात कोनी। भाई, यो तो अनपढ़ ठूठ सै, थोड़ा बहुत पढ़ रहा है, उसे में ज्ञान बांटण लग गया। आजकल के बालकां का बेरा तन्नै, के पढ़ाई चाल रही है और के काम करण सै। थम लड़े जाओ, मन्नै वार हो है। मन्नै कोन बेरा उस चीज का, लेकिन मैं नू चाहूँ हूँ, छोरा कामयाब हो जावे। तो हो जाएगा, अगला इतनी मेहनत करे सै, देखूं हूँ मैं दिन रात। तेरे तो फूट रही आँख जमा, बस चाहिए छोरा कै गेल। अरे थोड़ी बहुत तो दाब बनाणी पड़े है, बालक का डर ही जागा मन में। ठीक सै, इतनी ए भतेरी हो है, घणा नी धमकाया करे। ये टमाटर हरे पड़े हैं और ल्या दे, मन्नै सब्जी बनाणी है। परसों कहूँ था तोड़ ले, दो लाल लाग रहे हैं, वो सारे खराब हो गए। खराब कोनी होए, तोड़ ले गया कोई, वो गेट खुला छोड़ गई मैं। कोई डांगर बड़ के इन्हें और खा जाएंगे। जा ल्या के दे तू मन्नै तावळा, जा। सड़ दे या जर। यार, एक घंटा हो गया खड़े खड़े, यार, पिंडिया में और खून उतर लिया है, वा कोनी आवे। आवेगी, उसने उरे कही कही थी। बावला है के, आणा होंदा तो आ लेंदी। के बेरा कड़े चाउमीन बर्गर खांदी होगी किसे गेली। अरे आ जाएगी, तन्नै बेरा है, वो मेरे पर जान छिड़के है। जब मैं उससे एक दिन बात नहीं करूँ ना, तो उसका जी लिकड़न हो जाए है। तेरे तै सच्चा प्यार करे ना, अपने तै पहली खड़ी पावै। तेरा वा फद्दू काट रही सै, घणी तेज पड़े तेरे तै। तू इतनी तावळ तावळ ना बोल्या कर। देखिए आगी। संदीप, इसी कोई भी बात कोन्या। और जब बात इसकी है ना, तो मैं पूरी जिंदगी छोड़ सकूँ अपनी, पर इसने नहीं। इसकी बातां तो छोड़ तू, तू नू बता, इतनी देर कित लगा दी यार? अर तू कॉलेज में भी कोनी आंदी, मन्नै तो नू लागे है कदे इसकी बात सच्ची हो जा। ना प्रतीक, इसी कोई भी बात कोन्या। सफाई ना तारे, मन्नै दुनिया ही परखी है, कौन किसा अर कौन नहीं। ठीक सै, अर कोई बात कोनी प्रतीक है, तम थारी दिल की बतला ल्यो, मैं भी एक तै मिल आऊंगा, और प्रियंका बाट देखे है। जा, खुद की तो किसे गेल बनती ए कोन्या, दूसरे की भी ना बनन देता। प्रतीक, सच में मेरी कोई गलती कोन्या। अर रही बात कॉलेज की, माँ की घणी तबीयत खराब थी, जब छुट्टी मारूँ थी ना, मैं तो नू सोचा करूँ कॉलेज के दिन और फालतू हो जावें। मेरा तेरे बिना जी भी ना लागता। जद जी नहीं लागदा हो ने, तो तू फोन करके मन्नै बतावे। 1 मिनट बात हुई थी, जिब मन्नै फोन करया, अक उरै आ जाइए, उरै मिलूंगी। यार, तन्नै बेरा है ना, माँ की घणी तबीयत खराब रहवे। अर रही भाई भाभी की बात, वो इसा ए ध्यान देवे हैं, बाहर रहवे हैं, आण आले हैं एक दो दिन में। फिर मन्नै किसे चीज की टेंशन ना है, अर कॉलेज में रोज आया करूँगी। अर रही बात फोन पे बात करने की, मैं टाइम बता दूँगी, उस टाइम फोन कर लिया करियो। चल ठीक सै, समझ गया मैं। चल, मेरी जान लेके मैं खुआ के ल्याऊंगा। बना बैठा, इसे अब तू ही समझा दे। दिखे तुझ में मेरी दुनिया, मेरी दुनिया तू बन जा रे। हद होगी, इसे खातर आई थी गाम में। मैंने कड़ै करम फूके हैं, जिंदगी बर्बाद होगी। के बात है, क्यों बड़बड़ावे है? क्यों बड़बड़ाऊं हूँ? भीतर जाके हालत देख। तेरी माँ ने मूत मूत कहने सारे गुदड़े भर दिए। मन्ने यो ए काम रह गया के? तो गुस्सा क्यों करना है? देख रहे, बीमार सै बेचारी। फिर बीमार सै तो मेरे सी मरी है। आई तो नू थी, अगले पाँच सात दिन हांड आऊंगी गाम में, गाम के रूख देख ल्यांगे, पर ना, उरे तो गू मूत करण आई थी मैं। अरे कोई बात ना, ये नैना भी संभाला करदी, थोड़े दिन की बात और सै बस। मेरे आगे वा छोरी रोवे थी, नैना नू बोली, भाभी, मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। मैं के करूं, कॉलेज करूं अक मैं घर संभालूं। ओडे की उम्र में छोरी पे इतनी जिम्मेवारी पड़ रही है। के करां स्याणी, मजबूरी है, माँ एकली कोनी छोड़ी जा, गाम थूकैगा काल नै। जे गाम की चिंता है ना, तो गाम ए साम लेगा, अर जे मेरी मानै ना, तो माँ नै मौसी धोरै भेज दे। के कहवैंगे, बीमार होगी तो उड़ै भेज दी। क्यों, मौसी भी तो आड़ै कितने कितने दिन डट कै जा है। यार, कोई बात नहीं, वो आ जा है, आप भेज दे, भुंडे लागेंगे। किमे ना भुंडे लागै, जितनी सोचै है ना उतनी ए बुद्धि होवै है। आपां जे नू सोच लेंगे भुंडे लागैं तो भुंडे लागैं, अर सोचांगे अच्छा है तो अच्छा है। तो के चाहवै है, उड़ै भेज दूं? हाँ। रट मार ली तन्नै तो कती। रट मन्नै सही मार ली, या छोरी पढ़ लेगी कोई आंख, ठीक है, अपणे पैरां पै खड़ी हो जाएगी, बुढ़ली का कोई भरोसा कोनी, कद पां पसार दे। अरे हो जाएगी ठीक है, इसी के कती मरैगी या? मरण के बराबर है या, जिस हिसाब तै इसकै उल्टी दस्त लाग रहे हैं ना, बचण की हालत ना है। चलो ले, देखूं करके बात, जब मान गई तो छोड़ आऊंगा। आड़ै शहर में आच्छे भले रहवां थे, इब आड़ै हांडी जाओ इन्हां डांगरां नै पाणी तो फिर के नू बेरा था, नू बणी बूझ जाएगी अपणा कर ले। बीमार हो मन्नै बेरा पट गया। हाँ, अरे मेरा पेंडा छुटवा दे। छुटवा दे तेरा पेंडा, बता, छोड़ आऊंगा, कर लिए बात। वो खोल आगे धर दे, दूसरी बाल्टी भर ल्याऊं मैं। कोई सा भी कोनी करम का, आप तो लिकड़ जे सबेर पहली, उरै मेरा छाती पै छड़ा छोड़ राख्या है, कह दी तो फेर इन्हें बुड्ढी लागूं मैं। और राजवीर, कई दिन में गेड़ा मारया भाई। मैं सोच्या संभाल आऊं ताऊ नै, तै तो आंदा कोनी। पहले तो मिल जाया करदा खेत खात में, वे भी छोड़ दिए थमने तो। भाई, करणिया तो कोनी कोई। छोरा कॉलेज में जा है, मैं उसनै खेती में बाड़ना कोनी चाहंदा। Our new भी अपणे के खर्चा है, पांच बोरी गेहूं गिरा ल्यां हां, बढ़िया रहवां हां। अब बात तो ठीक सै, खेती में तो हम बिरान हो रहे हां। बिरान तो कोनी होवै, कोई करणिया हो जिद्दे नै। अपणे 60,000 रुपये किल्ले के हिसाब तै ठेका आ गया। फिर क्यां नै करणा है, खामखा माटी गेली माटी हो गए। मैं तो एक काम आया था। बता भाई। कहंदे हो तो प्रतीक का रिश्ता करवा दूं, एक छोरी निगाह में है बढ़िया सी। प्रतीक का रिश्ता? इब कॉलेज में पढ़ै है, our new भी इतनी उम्र कोनी होई है। उम्र तो कोनी होई है ताऊ, बढ़िया रिश्ता मिलदा हो ना तो कर देणा चाहिए, ब्याह पाछै कर लियो। राजवीर, बात तो तेरी भी स्याणी है, फेर मन्नै थोड़ा टेम दे, मैं एक बार घर नै सलाह कर ल्यूं हूँ, फेर बताऊंगा तन्नै। ठीक सै ताऊ, दाऊं सारे घर के सोच विचार करके नै अर फेर बता दियो। मैं तो नू लेके आया था, बढ़िया खानदान की छोरी सै अर बढ़िया घर सै। चलो कोई दिक्कत कोनी, जब मान गए ना तो कर ए ल्यांगे। अर तेरी बात भी ठीक सै, एक बार रिश्ता कर ल्यां हां, ब्याह थोड़ा डट के कर ल्यांगे। अर छोरी की गारंटी मेरी सै, जमा सूधी छोरी सै, राह आवै है, राह आवै है। राजवीर, तू ए आ गया तो अब इन्हें किमे पूछण की भी जरूरत कोनी। जब्बे तो मैं थारै लेके आया हूँ, मेरा हाथ में थी छोरी, नू कहता उसका भाई, कोई रिश्ता बता दे, मैं थारै लिया। क्यों दूसरे के जाओगे, के बेरा किसे पाओगे, मन्नै थारा ही बेरा दाऊं ढाळ। सही कहा भाई, तू तो आड़ै दिन रात आवै है, अर प्रतीक का ही बेरा किसाक सै। जब्बे तो लेके आया हूँ। ठीक सै ताऊ, बता दियो। बता देंगे। चाय पाणी तो पी जा किमे। ना बस। प्रतीक, इब तो भाई भाभी हर भी आ रहे हैं। मैं नू सोचूं हूँ कि ब्याह की बात कर लेते घर नै। कर लेवांगे फेर, इब के तावळ है यार। तावळ क्यों कोन्या? कितने दिन हो गया अपणा बात करते करते। और फिर यो तो सही टाइम है, मैं भी 20 साल की होंगी और तू भी 21 का हो गया, कर लेणा चाहिए ब्याह तो। तू चिंता ना करै, तन्नै नू लागै कि मैं किसे और तै ब्याह कर लूंगा? मन्नै नू ना लागता, नू तो मन्नै तेरे पे भरोसा है, पर यार मन्नै डर लागै है, कदे घर के किते और रिश्ता ना कर देवै। मैं नू सोचूं उनके कहण तै पहले तू मेरे घर नै रिश्ता ही लेकर आ जा। तू चिंता ना करै, जब म्हारे घर नै बहू बन के कोई आओगी ना, तो वा तू ही होगी। और किसी के बारे में तो मैं सोच भी कोनी सकता, पागल। ठीक है, पर माँ मौसी के चली गई इब, और भाभी घर नै संभाल लेगी। मैं कॉलेज की एक दिन की भी छुट्टी ना मारूं। फिर आपां एक काम करां के? के? दो एक दिन तक घूमण चालां। ना यार। यार, इब के दिक्कत सै? पहले तो तू नू कहा करदी, अक माँ बीमार है, मैं छोड़ के कोनी जा सकदी, घर नै कोई कोनी। ये तो सारी दिक्कत खत्म होगी अपणी। अक तन्नै मेरा भरोसा कोनी? भरोसा तो है, पर 2 दिन खातर ना जा सकती। मेरे भाई का दिमाग ना थोड़ा इसा ही है। पर हाँ, नू तो हो सकै जुकर सुबेरे किते घूमण जावै अर कॉलेज के टाइम तै ही वापिस आ जावै। यार, बेरा के बात है, मन्नै सुकून चाहिए। जड़ै तै अर मैं हूँ, बस आप ही दोनों, मैं तेरे तै बात कर सकूँ, प्यार कर सकूँ। अर ऊँ भी आज अपणी क्लास शुरू कोनी हुई है, आज आपां चालां किते एंजॉय करांगे। यार, क्लास तो इब 10 मिनट पाछे शुरू हो जावेगी, मन्ने थोड़ा डर सा लागे है। डर किस बात का? अर तू मेरे गेल भी आण जाण में डरेगी, फेर किसा प्यार करे तू? ना यार, प्यार तो मैं बहुत घणा करूँ हूँ। ठीक है, जब तू मेरे प्यार पर शक करे है ना, तो चाल, जित तू लेके चालेगा, उड़े चाल पड़ूंगी। मैं प्यार पर शक कोनी करता यार, पर कोई बात ना, चल। ए बहन जी, उरै आ, ये बैग ना पाछे धरिए बैठक में। के बात? माँ ए गई होगी इस घर तै? हम तो हाँ, आण का जाण का कोई टाइम नहीं। ना भाभी, आज एक्स्ट्रा क्लास लागी थी। तेरी बतेरी एक्स्ट्रा क्लास लागी। वा चाचा सूरजभान आली छोरी आली घरां। तो भाभी, वा तो फर्स्ट ईयर में है, मैं सेकंड ईयर में हूँ और मेरी 2 घंटे की एक्स्ट्रा क्लास लाग गई है। नू ना सोचे अक माँ कोनी इस घर में, हामे हाँ ने तो भी तेरी जिम्मेवारी है, अर जै हामे ना होंगे तो भी म्हारी जिम्मेवारी है। जै एक दिन भी कॉलेज तै दोबारा लेट होगी ना, तेरे भाई ने ओड़े भेज दूंगी। अर बेरा पाड़ सका हाँ, कॉलेज में थी, किते और थी। ना भाभी, इसी तो कोई बात भी कोन्या। आप तो गलत मतलब काढ लाग रहे हो। कॉलेज में जा रही थी मैं तो। अब बेशक भाई ने भेज के पूछ लिए। माणस और माणस की बीच है ना, तो इतने में समझिए, दोबारा ना कहनी पड़े। ये जवानी आले चार दिन अर ये कॉलेज आले दिन म्हारे में कोई महक हो गई है। सुन गी? ठीक है भाभी, रोटी बना राखी है? बना राखी है, घाल ले अर खा ले। भाई कित जा रहा है? कुआं में पड़ रहा है, गया होगा कि नहीं। अरे प्रतीक। हाँ। उस छोरी के चक्करां में मेरे दूर होण लाग रह्या तू तो। ना, इसी तो कोई बात कोनी, तन्ने क्यां तै लगी? परसों कै फोन मिलाए, तन्ने एक भी फोन नहीं उठाया। अरे वो नू तो कह देंदा, भाई मैं किते फंस रहा हूँ, फिर फोन करूँगा। अरे यार, परसों मैं उसके गेली जाया था किते, अर उड़े तेरा फोन ठाऊँ, कुछ तो बात करूँ। एक छोरी का कर दिया काम है, लाग गा सतक बना के छोड़ेगा। रुक जा तू, कोई सुन लेगा, रुक्के ना मारया कर। ये शर्माण लाग रहा, हमने म्हारा कुत्ता का बेरा है, कितना ही गंदा सै। फालतू ना बोले, नहीं मारूंगा गेल ने, मटरी फूट जाएगी तेरी। तीन चार छोरी और आण लागी कॉलेज में नई नई, और घणी सुथरी है नैना तै। ठीक सै फिर, आप इनके करना, अपना काम लिया हो, छोड़ दे इसने। छोड़ दे, इसके लिए तो ऐसा काम कर दे, वो लासी में तो मक्खी बगाया करे। नू सोच ले, बगा दिया तो। बगा दी ना, अरे उन कानी आ जा तो, उनने पटा ले। अरे एक आधी मेरे कानी भी सरका दिया कर बची कुची, एकला बर्फी खाई जावे। संदीप, तेरे तो बूंदी बांडा हंस का भाई, बर्फी संभालनी तेरे बस की बात कोनी। फिर भूखा लाड हांडण लाग रहा रे, म्हारा तो यही बचेगा, हम तो इसमें सब्र कर लेंगे भाई। चल देखांगे, करांगे तेरी भी सेटलमेंट किते। ये भी है ना, टाल दे भाई। अरे कै बार कहोगा, टाल तो दी, अक इबे ब्लॉक करूँ? ऐसा काम कर दे, वो केला खाए पाछे पापड़ कोनी बगा दिया करा, नू कुरड़ी में बगा दे। घणे डायलॉग मारण जाण दे, कदे माखी अर कदे केला। इसने किमे तेरे ऊपर खर्चा करया है? आते ही बता दे, तन्ने खर्चा करया होगा। तन्ने एक बात बताऊं, यो प्रतीक का रूल है, कदे छोरी का खर्चा कोनी पड़या। बावला है, उस दिन तो तू उड़े जा रहा था मार्केट में, शॉपिंग करवा के लाया, वहाँ किसके रुपये लागे थे? तेरे लागे थे, उसके नहीं। अरे तो यही बात तो मैं कहूँ हूँ, मैंने छोरी का खर्चा कोनी करया भाई कदे किमे। अरे वो तेरे ऊपर खुद में दम है, खुद में दम भाई। ये वो तेरे ऊपर करेंगे। मन्ने ये चीज पसंद है कोनी यार। ठीक सै कोनी, कच्चे का टच करे। ठीक सै, जा खेल ले तू, फोन आ गया मेरा। क्यों हो गया तेरे? बीपी हो रहा है, दिखा। रोज बीपी हो रहा है तेरे? सौ बार मन्ने नू कह ली डॉक्टर के चाल। फिर रोज का काम हो गया तो डॉक्टर का के करूंगी? दवाई खा खा फूक जाएंगी भीतर तै। तो इलाज कराओगी जी ठीक होगी। लागण दे आगे। या बीपी छोटी बीमारी कोनी होंदी। के बेरा, पहले घट्या करदा, इब बढ़ण लग गया। निकम्मा बेरा नी के करके छोड़ेगा। खुद वैद बन रही है। आपे बेरा पाड़ ले, ही बढ़ रहा है, घट रहा है। और? मन्ने कहूँ था, राजबीर आया था। क्या कहता? प्रतीक का रिश्ता करवाओ है, कर ल्यां? फिर ठीक सै, कर ले, अच्छी बात सै। मेरे तो आप काम कोनी होंदा इब, तीसरा दिन तो खाट में घली रहूँ हूँ। थोड़ा नू लागे कि बालक सै इब, और डट जांदे थोड़े दिन। बालक तो सै, पर उस तै बूझ तो ले, वो यो ब्याह करण में राजी सै कि ना सै। आजकल के बालकां का बेरा कोनी, के चाल रहा हो दिमाग में। मेरे तै ऊपर होगा वो। अर पढ़्या लिख्या हूँ है, आपे ब्याह ल्यावां। अच्छा। और? तू और चढ़ा दे उसने। मैं के उसके आगे कहूँ? तो उसके फैसले आप ही लेवांगे, ना कि वो लेगा। ठीक सै तो आ जाएगा वो, बूझ लियो उस तै, कर लियो बातें। ओ छोरा। हाँ बाबू। बैठ आड़े। करूँ रे एक बार मैं। भाई, खोसड़ा नै काट भी दिया कर कोढाणा ए, बाहर लिकड़ेगा जब कान का राखै सै, भीतर बड़ै जब कान का राखै, तेरै भड़क ना होंदी के सिर में? तो माँ, काम का फोन था, काट दिया, ये भी थारे कह दिए। ओहो, मेरा बेटा तो बिजनेसमैन हो गया बहुत बड़ा, फोन को कटै ना। मेरा बाबू तो माँ छोह में आए रहा था, तै भी आण लगी। छोह में ना आंदी मैं, उनकी बात सुन ले पहले। इसका ऐसा इलाज कर द्यां, यो फोन, रोटी, सब किमे भूल जा। इसा के करां बाबू, मैं किमे कोनी करदा, ठीक सूं मैं। तेरा रिश्ता करूँ हूँ। रिश्ता करो। और के बेटा, छोरी भी सुथरी बतावै है। और ब्याह का जिक्रा कर दिए, बालक राजी होया करें, तू उदास हो गया। उदास कोनी हुंदा मैं, ठीक सै, किमे करो कर लो, मैं के नाटूं। बढ़िया छोरी है, और तेरी उम्र की है। और सुथरा घर बार बतावै हैं, आच्छी पढ़ी लिखी सै। अर बेटा, आजकल बढ़िया रिश्ते मिलते कोनी। ठीक सै बाबू, फिर मैं के थारे तै ऊपर हूँ। देख ले, कितना अड़बादी हो, कितने हांडदा हो, मेरी बात कोन टाले हो। अड़बादी कोनी बाबू, बाहर के तो हमने कह दे हैं, अर थम भरोसा कर ले हो, नहीं मैं जमा सही हूँ। तो बेटा, उनकी भी सुननी पड़े है। जै नू कहवां म्हारा बालक किमे कोन करदा। किसे की बेटी घरां बैठ जाए ना बेटा, वो माँ बाप नै बोझ ना होया करे, पड़ोसियां नै घणी होया करे। वो एक काम हो रहा है, बाहर तू हांडै है और उलाहने हमने दे हैं। कोई बात कोनी, लोग तो नुए कहा करें। एक साल रह गया तेरी पढ़ाई का। हाँ। इब रिश्ता कर ल्यां, हाँ, फिर तेरा ब्याह कर लेंगे। और के? ठीक सै, देख लो, थारी मर्जी है, जुकर करोगे नुए ठीक सै। देखणा के है, मन्नै के तू नौकरी लगवाणा है, अच्छे अपने 10 किल्ले रहे, लागे तो लाग जिए, और ना लागे तो अपने घणी जमीन जायदाद है। खेती का तो कोनी होगा इसतै, भगवान सुन ले ना किते तो ये बढ़िया है। तो पढ़ेगा तो सरकारी लाग जाएगा, प्राइवेट में किमे धरया कोनी। ठीक सै, जा। उड़ै तो भेजूं कोनी इसने। रोटी पो राखी के माँ? पो राखी है रोटी तो, खा ले। सीली हो जा जमा, जब बड़ेगा घर नै। ठीक। तेरी तो बाट देख देख बावले हो जावां। मेरी बात सुन, मैं राजवीर धोरै फोन कर दूँ हूँ और छोरी देख आवां। ठीक सै, कर लिए फोन, जा आवांगे, देख मेरे समझ में आ गई ना, तो पक्का ही कर देंगे। तू देख आइए पहले, मैं तो जाऊँ कोनी, मेरी इसी आसंग है। तू आड़ै? कितने दिन हो गए फोन करण लाग रही हूँ, फोन क्यों ना ठाते? फिर पागल, तन्नै समझना चाहिए, जब मैं फोन नहीं ठांदा तो बात कोन करना चाहता मैं। या के बात होई, बात ना करना चाहता? प्रतीक, तन्नै बेरा है, तेरे तै मन्नै एक खुशखबरी देणी है। खुशखबरी? हाँ, मैं पेट तै हूँ। फिर पेट तै है तो मैं के करूँ? गोली ले ले, अर नहीं जिसका पाप सै उसके धोरै जा। तेरी हिम्मत करो मेरे हाथ लाण की। फिर तू नू तो देख ले, कहण के लाग रहा है, तन्नै एक बार भी शर्म ना आई कहते होणी। अरे मन्नै कदे जिंदगी में किसे तै प्यार करया है ना, वो सिर्फ तू है। अर तू अपणे बालक नै किसे और का पाप बताण लाग रहा है। अरे तन्नै तो शर्म आणी चाहिए। तू तो मेरे बारे में अच्छी तरह जाणै था कि मैं तेरे बिना एक मिनट नहीं रह सकती। तेरे बरगी छोरी मन्नै घणी ए देखी है। पहले तो खुद की मर्जी तै गलत काम कर ले हैं, फिर सारा इल्जाम छोरे पै लगा दे हैं। अर मेरी बात सुन ले, मन्नै तेरे तै कुछ प्यार प्यूर कोनी। जड़ै म्हारे घर के कहेंगे ना, मैं उड़ै ब्याह करूंगा। पर प्रतीक, तन्नै तो मेरे तै नू कही थी कि मैं तेरे गेले ब्याह करूंगा। और जब मेरे घर में कोई बहू बन के आओगी ना, तो वो सिर्फ तू होगी। आज या बात तू क्यूकर करे है? मेरा हाथ छोड़, या बात तेरे तै पहली मन्नै के बेरा कितनी छोरियां तै कह राखी है। अर मन्नै तेरा यूज करना था, वो लिया कर। इब मैं तन्नै जाणदा कोनी, तू कौन है, अर तू ही मन्नै भूल ज्या। अर इब आगे मेरे तै मिलण की या फोन करण की कोशिश ना करिए। प्रतीक, मैं तेरे पैर पकड़ू हूँ, कम से कम अपने बालक के बारे में तो सोच ले, नू मत करे। नू किस किस के बारे में सोचूंगा मैं? जे नू सोचण लग गया ना मैं, तो मैं तो मर जाऊंगा। बस एक बार मन्नै अपना ले, मैं पूरी जिंदगी तेरी दासी बन के रह लूंगी, पर मन्नै नू छोड़ के ना जावे। मैं इसने कित लेके जाऊंगी? प्रतीक, बस तू एक बार नू कह दे कि मैं मजाक कर रहा हूँ। प्रतीक, तू तो मेरे ते बहुत घणा प्यार करया करता, मान जा नै। परे हो ले, मैं किमे प्यार प्यूर कोनी करदा। प्रतीक। तुम सा कोई मिल जाता तो ढूंढ करते, क्यों तेरे लिए रोते, क्यों तेरे लिए रोते, मुख मोड़ के क्यों बैठे, क्या मान खुदाई का, मुझे कुछ तो बता प्यारे, कारण रुसवाई का। छोरी, पढ़ाई ठीक चल रही है? हाँ भाई, ठीक चल रही है। और कोई समस्या? ना, कोई समस्या नहीं। के बात, उदास लागे किमे, बीमार हो रही है? बस माँ की याद आ रही थी। माँ की याद आ रही, फिर क्या हो गया तुझे? हैं? बूढ़ी हो रही थी, बीमार हो रही थी, भेज दी उड़ै, संभाल तो लें कम तै कम। अड़ै तेरी पढ़ाई भी खराब होया करती, अर ना संभाल्या करती अपणा भी इतनी। तू रोवै क्यां तै पागल? भाई, मेरी जिंदगी खराब होगी। किसी बात करण लाग रही तू पागल, बता के बात होगी? रोवै ना, बता बात के है? कुछ नहीं भाई। तन्नै मेरी कसम लाग गई, बता के बात है? भाई। ए, बता दे, क्यों घुमाण लाग रही बात नै? जिस छोरे तै मैं बात करया करती ना, वो मन्नै छोड़ कर चला गया, जब उसनै नू बेरा लाग्या कि मैं प्रेग्नेंट हूँ। के करया तन्नै यो? जमा कोनी सोची? के इज्जत होवै, के परिवार होवै है, तन्नै जमा कोनी सोची काला मुंह कराण तै पहले? भाई, मैं नू सोच्या करती कि वो मेरे तै बहुत घणा प्यार करे है अर मेरे गेल ब्याह करेगा। मन्नै ना बेरा था वो मेरे गेल नू कर देवेगा। अरे तो फिर तेरे में दिमाग कोनी था के? कम तै कम घर का लिहाज तो राख ले रे। गाम में किसी की इतनी हिम्मत कोनी अपणे आंगली ठा दे। आज तन्नै म्हारी घेटी कटवा दी। भाई। बोलण जोगे कोनी छोड़े छोरी तन्नै किते भी। मैं मानूं, मन्नै बोलण जोगे ना छोड़े, पर मैं उसनै ना भूल सकती। तू बात कर ले ना भाई। तू फेर वही रट लगाई। अरे तेरी जिंदगी खराब कर दी उसने, फिर भी नहीं भूल्या जा रहा। क्या हो गया? बूझ ले इसनै क्या हो गया, तेरे लाड प्यार का नतीजा देख ले हो। क्या हो गया नैना? भाभी, मैं पेट तै हूँ। घेटी काट दे इसकी। मन्नै शक तो था, जिस कॉलेज का नाम लेकर वारी वारी घरां पड़या करती, पर मैं नू सोची कोई बात कोन्या, टाबर है। तन्नै कती ख्याल ना आया। अरे के कहेंगे लोग, माँ तो आड़ै थी नहीं, भाई भाभी नै कती ख्याल ना करा, अर छोरी नै के तै के हरकत कर दी, के करा, खा ले हम फांसी, तेरा तो कुछ ना बिगड़्या। ना भाभी, मैं नू सोच्या करती, अच्छे खानदान का है वो छोरा, अर मेरा खूब ख्याल रखेगा, भाई भाभी नै भी कोई दिक्कत ना होवे। मन्नै एक बार भी ना सोची। रख लिया। तो कम तै कम म्हारै तै बताणी तो थी तन्नै, बात करया करते ठीक सै। यो गलत काम करने की जरूरत थी? काला मुंह करा दिया यो। भाई। इतना विश्वास था तेरे पर छोरी, इतना विश्वास था बहुत घणा। अर तेरी भाभी कह्या करती मन्नै, अक संभाल ले छोरी नै, देख ले। पर मन्नै इसकी बात पर कदे विश्वास नहीं करया। मन्नै सोच्या था ठीक सै रै, छोरी शरीफ सै, सूधी है मेरी बेबे। वा गलत काम कदे कोनी करै। स्याणे माणस कह्या करै नै, भला घणा स्याणा बणै, दो बै पोवै अर फेर भी भूखा सोवै। वो एक काम हो गया इसकै गेल। के कह्या करता, मेरी बाहण पढ़ी लिखी है। नतीजा देख ले, पढ़ाई लिखाई नू ना कहती। अरे तम इज्जत लांघो, हैं? माना है जवानी के चार दिन सब में आवै, पर उसकी भी कोई लिमिट होती होगी। भाभी, इब मैं इसनै कित लेके जाऊंगी? अर वो तो अपणे घर क्यां की मर्जी तै ब्याह करे है। मैं किते की ना रही भाभी। उसनै अपणी इज्जत देखी है अर तन्नै नीलाम करवा दी। भाई, कोई बात नहीं। बात तो कर ले उनतै। देख, इसकी तो के गलती है, इसनै उसतै अपणा मान्या, पर धोखा तो उसनै दिया है ना। कोई बात कोन्या, छोरा कित का है, भेद पाड़ कै नै, अर चाल एक बार घरां चाल कै आवांगे। नू थोड़ी है अक पाली पड़ोसी छोरी की जिंदगी खराब करांगे आपां। हो रहा भेद भाद पाड़ना, किते भेद कोनी पाड़ूं मैं, अर ना मैं किसे कै जाऊं। मन्नै वा बात ना करणी अक गाम आळे न्यू कहैं अक छोरी नै पीहर में मामा बणा दिया। और तू बोल ना तू, भीतरे नै ले चली जा। दिखा ना मन्नै। एक बात बताऊं, बैठ जा। ये इसका मारे के कोई हल लिकड़ेगा? गोड्या जी काट दिया कती। आज लिकड़िया गोड्या का जी। इसे खातर कह्या कर, अक बाळक स्याणा हो जे नै, चुगरदे तो पल्ले दाबणे पड़े हैं, अक वा कड़े जावे है, वा के करे है। जरूरी ना है कि बाळक पढ़ाई पढ़ाई पे जोर दे रहा है, के बेरा कड़े बुद्धि लिकड़ ज्या। अर जो विश्वास बणा राख्या ना, वो मार गया आदमी नै, और किमे बात कोनी, इसे लाग्या तो कोनी कर दी। अरे तू न्यू कहवै है अक उनके घरां भी कोनी जाणा, तो तू न्यू देख, ये छोरी नै लेकर कड़े लुकेगा, किमे है जवाब इस बात का? कित्ते ले कोनी बड़नी, इसनै देगी गोली अर फूंक देंगे। किसी बावली बात करण लाग रहा है। बाळक है, ठीक है, नन्ही जान है, अर तू पेट में मारण की बात करे है। मेरा तो या बात हजम ना होती। तो और के करके चाहोगी तू? के करणा चाहो है? करणा के? जै यो दुनिया में आ गया ना, जीण जोगे नहीं रवांगे। तो एक बार कोशिश तो करो, अगले के घरां तो जा के आओ, के बेरा मान ए जावे, तीन जिंदगी बर्बाद होवेगी। वो तो आपका ब्याह करा के, वो तो अपणे ठाठ तै रहोगा, पर इनका के, जो इब इस दुनिया में कोनी है, जिसने कुछ देख्या ही कोनी, उसने जन्म लेणे तै पहले उसका गला घोटोगे। तो जब पहले या बात सोच लिया ना, तो या कहाणी कोनी बणनी थी। स्याणा, सब तै बड़ा पाप है ये। ये बाकी तो तेरी मर्जी है। मन्नै तो सोच लिया, दिमाग नै टलाओ ना इब। ठीक है। जो कोई उस पर ध्यान दे ले। न्यू तो मन्नै बेरा ही था, ब्लेम तो सारा मेरे पे आणा है। तड़कै नै तेरी माँ भी ना जीण देगी मन्नै, न्यू कहेगी, मैं तो उड़ै खंदा दी, अर पीछे तै तन्नै छोरी पे ध्यान ना राख्या। के हो गया? पहले मुंह दिखाई दो। अरे तो ले लिए यार, इब के मैं गोज में ले रहा हूँ। तो आप गिफ्ट ना लेके आए मतलब की? तो तेरे तै पूछूं तो गा, अक तन्नै के चाहिए, जिबे ल्याऊंगा। तो गिफ्ट बता के थोड़ी लिया जाया करे, वो तो खुद दे और तम। मैं गिफ्ट लियाऊं यार, फिर तेरे पसंद कोनी आवा यार, फिर के फायदा हो उस गिफ्ट का? अगर तुम खुश होके कुछ भी लियाओ ना, मैं तो उससे में राजी हो जाऊं यार, लेकिन तुम तो ले आए ना कुछ भी। तो यार, इब तो होगी गलती, काल ले दूंगा, इब तो दिखा दे मुंह। पक्का? हाँ। यार, एक बात तो है, घर के की पसंद तो बहुत बढ़िया है। बस बस, घणी तारीफ मत करो। तारीफ करने की कोई चीज हो ना, तो उसकी करी जाया करे। पागी गवा छोरी? हाँ, बणाऊं हूँ अड़ै बैठी बैठी छोरी। सारा देख ली, बगड़ में भी देख आई, कित्ते ना है। तो तेरे तै पहले समझाई थी, छोरी का ध्यान राखिए, बाहर ना लिकड़न दिए इसने। आ तो के करूं, खाट के सिमूं के, टाबर तो कोनी वा। अरे रोक दे कमरा में, जी लिकड़ा तेरा। रोक दी कमरा में, बेरा नी कड़ै मरी है, कड़ै गड्डी है। सारा गाम में थू थू करवा दिए। जब गाम में किसी ने देख ली ना, कित ले ले आने की छोरा ने। देखी जागी, मरगी होगी कड़े। इस घर में तो दोबारा बड़न तै रही। के मुंह लेके आओगी आड़े? पेट में गिरवाना हंसी खेल था। इब जाम के ने और उसने ठाई ठाई हांडेगी ने, जिद बेरा पटेगा कि बालक की परवरिश होया के चीज करे। अरे उसमें बेइज्जती अपनी ही सै। हो रही है बेइज्जती, बेइज्जती तो हमारी पहला ही करवा दी, और क्या करवाओगी? ठीक है, नू सोच ले कि आफत टल गई, बस होनी थी वा लिकड़ गई घर तै। तेरा मन का बहम सै वो, आफत कोन टली, गल में घल गई या। गल में तो इब लग घले रही थी। अरे ये तो कम से कम रांद कट जाए इसकी, गिरवा दे, टाल दे इसने। डटी तो कोनी। तेरे लखणी बाजी हुआ, तेरे तो समझाई। हाँ, सारा कसूर मेरा है। ना, और मेरा कसूर है। तने नू कह कर दी, कॉलेज में जाके देख आ कड़े मर रहे हैं, जित तो जवानी चाल के गया, मेरी बाण, मेरी बाण। ये सारा कसूर मेरा। ना मेरे पे लग रही थी थोपण तू। तू थोप ले सारा मेरे पे, सारा कसूर मेरा है। थारा तो भाण भाई कोई कसूर कोनी, ठीक है? लुगाई ने काट के खा लो, कोई कसूर हो जाए, हर एक चीज में लुगाई का कसूर है। तो फिर माणस तो कड़ा गलत होता है कोनी। अरे तो के करूं, नू बता दे, आगे बता दे रास्ता। आगे का रास्ता हो रहा है, कर लियो और खा लियो, मरेगी तो मर जाएगी और आओगी तो आ जाएगी, बात खत्म, ठीक सै? आगे ना ले, नहा धो ले और काम पे चले जा, रोटी खा लूं मैं। वो काम पर जा, जा है। ए प्रीति, ए बेटा, पानी का गिलास ले आइए एक। ल्यो माँ। ले आई बेटा, बैठ जा। होया किमे आराम? किमे आराम कोनी, हो जाएगा ससुरा। रोटी भी ना खाई तुमने, नू ही सो गए तुम। कोई ना, रोटी कोना खाई जांदी, मेरे तो दिक्कत इतनी हो जाए इसमें। तो मैं कहूँ तो थी कि खिचड़ी बना दूँ, खिचड़ी नै नाट गए तुम। किमे ना खाऊं मैं। तो नू क्यूकर ठीक होओगे माँ? इन झोला छाप के चक्कर में मत पड़ो। वाए बात है, ये बीमारी घटावें कोनी, बढ़ा और दे हैं। मैं कहूँ तो हूँ तमने कि बढ़िया डॉक्टर के दिखा लो ब्याणी। बेटी, डॉक्टरां का सारा हांड ली मैं, या बीपी आली शिकायत कोनी खत्म होवे। अर मैं तन्ने कहूँ, ब्याह तो हो गया सुथरी ढाल, मेरे ते भी झोली में किमे पोता पोती और घाल दे, बस वो देख के चाहे बेशक ठा ले भगवान मन्ने। छक री हूँ मैं तो जिंदगी ते। किसी बात करण लाग रहे हो माँ? हमने थारी जरूरत है और तम नू बोलण लाग रहे हो। और रही बात बाळक की, जब भगवान चाहोगा जब भी तो बाळक होंगे। ए बेटी, चाही तो थी भगवान ने तो, मेरे कर्म माड़े सैं, के करां, या दिक्कत सी होगी, बस कोन्या गौर सी करण पाई मैं। इब तो भगवान सुथरी ढाल सुण ले ना, तो ही ठीक सै। कोई बात ना माँ, टेंशन ना ल्यो, सुणेगा भगवान भी। क्या करे थी तू? किमे ना, बस कपड़ां के लाग री, तह करूँ थी उनकी। काम करके थोड़ी देर आराम कर लिया करे, सारा दिन ना जुटी रहा करे। मेरी आसंग सी हो जाएगी तो मैं करवा लूंगी गेल लाग के माड़ा मोटा। ओहो, इब तम काम करोगे, मैं आराम करूंगी, है ना? नुई चाहो ना तम? मैं तो नुई चाहूँ सूं। तन्ने आराम करण का टाइम मिले और मैं काम करूँ। चलो ठीक सै, मैं तेरे खातर दलिया बना दूँ। आँख लागी के? के हो गया बाबू? इसकी छोड़, के रहा बहू आला? किम्मे कोन रहा बाबू, इसका दो बार गड़बड़ हो ली। डॉक्टर नू बोल्या, इसकी बच्चादानी कमजोर है, ये भी आगे माँ कोन बन सकदी कदे भी। माँ कोन बन सकदी? बेटा, तेरी माँ की हालत देख, इसे वजह तै बीमार पड़ी है या। अर जिद की नू करण लाग रही थी, मेरी बहू ठीक हो जाएगी, ठीक हो जाएगी। डॉक्टर बोल्या, नू ए रही गई ना, बीपी घणा लो हो गया तो इसकी जान भी जा सके है। गैल का टिक्का लगवा रखा है। अर जै इसने इस बात का बेरा पाटेगा तो इसके दिल पर के बीतेगी? तो बाबू, के कर सकां हां? बेटा, दो बालक होंदे ना, तो नू सोच लेंदे, कोई ना, इसका दिक्कत होगी, दूसरे के हो जाएंगे। प्रतीक है, नैना भी आ गया भाई। नैना? तू आड़े? हाँ, मन्ने तेरे तै कही थी ना, तेरे हर बुरे टाइम में मैं तेरी गेल खड़ी पाऊंगी। देख्या प्रतीक, तन्ने जो कर्म करे थे, वा सजा तन्ने मिल गई। अरे इस बेचारी ने कुछ नहीं बिगाड़ा था तेरा, तन्ने इसकी जिंदगी बर्बाद करी थी। इतना गलत करया, ब्याह कर लिया अर इसके ठोकर मारी। जब इसके घरक्यां ने बेरा पट्या ना कि पेट में इसका बालक सै, तो वे नू बोले, ये बालक ने घरां दे, पर या नाट गई, लेकिन किसे की अमानत सै। घर छोड़ के आ गई, सिर्फ किस खातर? तेरे खातर और इस बालक खातर। दर दर की ठोकर खावै थी, इनाम मिल गया, अपनी बाहण मान गी, जब ही आड़ै ले आया हूँ। अरे, इतनी बड़ी बात म्हारे तै छुपाई तन्ने, इसका के कसूर था? तू बता देंदा, मैं इस गेल ही ब्याह करवा देंदा तेरा। बाबू, मैं डर गया था, अक तन्ने इतना बड़ा काम कर दिया, जब बाबू ने बेरा पाटेगा। ताऊ, पाप के घड़े कितने क भरेगा? के बेरा कितना बड़ा पाप कर रखे है इसने तो। संदीप, तू भी इतना ही कसूरवार है, तन्ने मेरा आगे जिक्रा नहीं करया कदे। ताऊ, मैं कसूरवार सूं, पर इसकी बातां में चाल्या, जिस तरह इसने कही ना, न्यूए मानी। यो नू बोल्या कुआं में पड़ना तो कुआं में, झेरां में पड़ना तो झेरां में, पर मन्ने ना बताई नहीं, या सब तै बड्डी गलती है, मन्ने माफ कर दे ताऊ। गलती होगी बाबू मेरे पे भी। ईब गलती मानण में क्या आया? उसका के कसूर है? जवाब दे। बाबू, इसके कर्मां की सजा मन्ने मिली है। अर मैं तमने एक ही बात कहूंगी कि मन्ने इब इस घर में ना रहना। प्रीति, तन्ने इसके कर्मां की सजा जरूर मिली है, पर या अमानत भी थारे दोनुआं की है, इस पे मेरा कोई हक कोन्या। अर वो तो भगवान का शुक्र मान, संदीप ने बेरा लाग गया कि थम दुखी हो रहे हो, अर मैं इसने ले आई। ले। तो बेटी, इसने म्हारे ती संभला देगी, तो तेरा के? ताऊ, चिंता ना करे, रिश्ता की बात चल रही है, और इस छोरी का रिश्ता करवा दूंगा मैं। अर बेटा, जितना भी खर्चा लागै ना, तू मन्ने बताइए, क्यों गलती मेरे बेटे ने करी है। किम्मे खर्चा कोनी लागे, चुन्नी चुन्नी में ले जाएंगे। उनके को रोटी पोण आली कोनी, मजबूरी में बेचारे वै भी। अंकल, जितनी गलती इसकी है ना, उतनी ही गलती मेरी भी है। नादानी में हम दोनों ने इतना बड़ा फैसला लिया, गलती थी म्हारी जो हमने म्हारे घरक्यां का कहना ना देख्या। मैं थारे दोनों हाथ जोड़ के गलती मानू हूँ। मेरी गलती माफ करने तो लायक कोनी। जै हो सके तो मन्ने माफ कर दियो। प्रीति, बेटी, तू कित जागी? इब तो अपने घर का वारिस भी आ गया, अर इसकी गलती की मैं भी माफी मांगू हूँ। बाबू, तम हाथ क्यों जोड़ो हो? बेटी, म्हारी इज्जत राख दे, यो तो नालायक है। अर बेटी, सुथरी ढाल अपना घर बसा तू भी। हाँ अंकल। ठीक सै के तू? के बेरा तेरी माँ भी ठीक हो जाए, यो ही दुख था इसके। माँ।